बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन व अला आलिहि व सहबिहि अजमईन। दुरूद व सलाम की नाज़िल किताब सलातो सलाम बराए ज़ियारत खैरुल इनाम का मुख्तसर तारुफ़। दुरूद व सलाम के नादर सीगों पर मुश्तमिल किताब ज़ियारत रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के लिए मुजर्रब है। ज़ियारत रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के लिए हम वक्त सिद्क़ दिल और इख़लास व मोहब्बत से कसरत दुरूद व सलाम की बदौलत ये नेमत सरवरी हासिल हो सकती है और एक न एक दिन ज़रूर मुहब्ब रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की किस्मत जाग उठेगी और उसको सरकार मदीना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जलवे हुस्न की ज़ियारत भी नसीब हो जाएगी। अरबी ज़बान की 3 मुस्तनद कुतुब जो ख़ुसूसियत से ख्वाब या हालत बेदारी में सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ियारत मुबारका के मौजू पर हैं, उन कुतुब से 111 सीगा है दुरूद व सलाम का इंतखाब करके एक गुलदस्ता तैयार करके शायकीन ज़ियारत नबवी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में पेश किया गया है। इस किताब मुबारक की जमा व तरतीब की सआदत इस बंदा नाचीज़ के हिस्से में आई और इसको पेश करने का शर्फ़ मिसेज़ व अब्दुर्रऊफ़ क़ादरी शादिली को हासिल हुआ। अल्लाह तबारक व तआला हम सब को कसरत से दुरूद व सलाम पढ़ने की तौफ़ीक़ अता फ़रमाए। आमीन या रब्बल आलमीन बिजाह सय्यिदुल मुरसलीन सल्लल्लाहु अलैहि व अला आलिहि व सहबिहि व बारक व सल्लम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल्लाह व अला आलिहि व सहबिहि अजमईन। 111 नादर सीगा है दुरूद व सलाम पर मुश्तमिल किताब सलातो सलाम बराए ज़ियारत खैरुल अनाम जो हिस्सों पर दो हिस्सों पर मुश्तमिल है, उसके पहले हिस्से की क़िराअत का शर्फ़ हासिल करते हैं। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन कमा अमरतना अन नुसल्ली अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन कमा हुवा अहलुहु। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन कमा तुहिब्बु व तर्दा लहु। अल्लाहुम्मा सल्लि अला रूह सय्यिदिना मुहम्मदिन फ़िल अरवाह। अल्लाहुम्मा सल्लि अला जसद मुहम्मदिन फ़िल अजसाद। अल्लाहुम्मा सल्लि अला क़ब्र सय्यिदिना मुहम्मदिन फ़िल क़ुबूर। अल्लाहुम्मा अब्लिग़ रूह सय्यिदिना मुहम्मदिन मिन्नी तहिय्यतन व सलामा। अल्लाहुम्मा इन्नी असअलुका बिनूरिल अनवार अल्लज़ी हुवा अलैका व ला ग़ैरुका अन तुरियनी वजह नबीका सय्यिदिना मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम कमा हुवा इंदक। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन अल जामिअ लि इसरारिका वद्दाल्लि अलैका व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन अल फ़ातिह लिमा उग़लिक़ वल ख़ातिम लिमा सबक़ नासिरिल हक़्क़ बिल हक़्क़ वल हादी इला सिरातिल मुस्तक़ीम व अला आलिहि हक़्क़ क़द्रिहि व मिक़दारिहिल अज़ीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन अब्दिक व नबिय्यिक व रसूलिक नबिय्युल उम्मी। अल्लाहुम्मा या रब्बि बिजाह सय्यिदिना मुहम्मदिन इब्न अब्दिल्लाह सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम इज्मा बैनी व बैन सय्यिदिना मुहम्मदिन इब्न अब्दिल्लाह फ़िद दुनिया क़ब्ल अल आखिरा। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी अल क़ुरशी बहर अनवारिका व मअदन असरारिका व ऐन इनायतिका व लिसान हुज्जतिका व खैर खल्क़िका व अहब्बिल खल्क़ि इलैका अब्दिका व नबिय्यिका अल्लज़ी ख़तमत बिहिल अंबिया वल मुरसलीन व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि क़द्र ला इलाहा इल्लल्लाह व अग़निना वहफ़ज़ना ववफ़िक़ना लिमा तुहिब्बुहु व तर्दाहु वस्रिफ़ अन्ना अस्सूअ वर्द अन्हुल हसनैन रिहानतै खैरिल अनाम व अन साइरि आलिहि व अस्हाबिहि अइम्मतिल हुदा व मसाबिहिज़ ज़लाम व अदख़िलनल जन्नत दारस्सलाम या हय्यु या क़य्यूम या अल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि व आलिहि व सल्लम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन अब्दिका व रसूलिका नबिय्यिल उम्मी व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम। कुल्लमा ज़करहु ज़ाकिरून व ग़फ़ल अन ज़िक्रिहिल ग़ाफ़िलून कुल्लमा ज़करहुल ज़ाकिरून व ग़फ़ल अन ज़िक्रिहिल ग़ाफ़िलून अदद मा अहात बिहि इल्मुल्लाहि व जरा बिहि क़लमुल्लाहि व नुफ़िज़ बिहि हुक्मुल्लाहि व वसिअ इल्मुल्लाहि
عدد كل شيء وأضعاف كل شيء ومل كل شيء عدد خلق الله وزنة عرشه ورضاء نفسه ومداد كلماته عدد ما كان وما يكون وما هو كائن في علم الله صلاة تستغرق العد وتحيط به الحد صلاة دائمة بدوام ملك الله باقية ببقاء الله. اللهم صل وسلم على سيدنا محمد كما أمرتنا أن نصلي عليه. اللهم صل على محمد كما تحب وترضاه له. اللهم صل وسلم على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد مفتاح باب رحمة الله عدد ما في علم الله صلاة وسلاما دائمين بك بدوام ملك الله. اللهم صل وسلم على سيدنا محمد وآله حق قدره ومقداره. اللهم صل وسلم على سيدنا محمد عبدك ونبيك ورسولك النبي الأمي وعلى آله وصحبه وسلم. صلى الله على محمد النبي الأمي. اللهم صل وسلم على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد في كل لمحة ونفس بعدد كل معلوم لك. اللهم صل وسلم على سيدنا محمد النبي الأمي الحبيب العلي القدر العظيم الجاه وعلى آله وصحبه وسلم. اللهم إني أسألك بنور الأنوار الذي هو عينك لا غيرك أن تريني وجه نبيك محمد صلى الله تعالى عليه وآله وسلم كما هو عندك. اللهم صل وبارك على حبيبك خير الأنام صلاة تبلغنا بها رؤيته في اليقظة والمنام وعلى آله وصحبه الأعلام صلاة عالية مستمرة على الدوام بقدر عظمة ذاتك والجاز الجلال والإكرام. اللهم بحق سيدنا محمد وآل سيدنا محمد صلى الله تعالى عليه وآله وسلم حالا ومآلا يقظة ومناما. اللهم صل وسلم على سيدنا محمد صاحب التاج والبراق والعلم دافع البلاء والوباء والمرض والألم جسمه معطر منور من اسمه مكتوب مرفوع موضوع على اللوح والقلم شمس الضحى بدر الدجى نور الهدى كهف المصباح الظلم سيد الكونين وشفيع الثقلين أبي القاسم سيدنا محمد بن عبد الله سيد العرب والعجم نبي الحرمين محبوب عند رب المشرقين والمغربين. يا أيها المشتاقون لنور جماله صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل وسلم على سيدنا محمد صلاة تغفر بها الذنوب وتسهل بها المطلوب وتصلح بها القلوب وتنطلق بها العصوب وتلين بها الثعوب وعلى آله وصحبه ومن إليه منسوب. اللهم إني أسألك بما أودعت هذا الدعاء المبارك من مخزون أنوارك ومكنون أسرارك تغمسني في بحر الجود والكرم وأن تملكني ذمام الفضل والنعم حتى تنقاد لي سعاب الأمور وينكشف لي من عجائب الملك والملكوت كل نور. وأسألك أن تصلي وتسلم على عبدك ورسولك محمد صلى الله تعالى عليه وآله وسلم وأن تسخر لي خدام هذا الدعاء والأسماء وأن تجمع شملي بنبيك محمد صلى الله عليه وآله وسلم وأن ترفعني به من الملك إلى الملكوت ومن العزة إلى الجبروت فأحيا برؤية كمال جلالك واحشرني مع الذين أنعمت عليهم من النبيين والصديقين والشهداء والصالحين وحسن أولئك رفيقا ذلك الفضل من الله وكفى بالله عليما. اللهم صل وسلم على سيدنا محمد وآل محمد اجمع بيني وبين محمد في القريب يا مجيب. اللهم إنه بابك الأعظم وصراطك الأقوم ولا طريق إلا من الباب ولا دخول إلا بواسطته يا وهاب أدخلني عليك من هذا الباب وشرفني بكشف الحجاب. اللهم لا تحرمني من رؤيته ولا من النظر إلى وجهه ولا من الدخول في بركته ولا من التماس رعايته. اجعلني اللهم دائما تحت نظره واجعلني منه قريبا يا مجيب والحمد لله رب العالمين. وصلى الله على سيدنا
سيدنا محمد وعلى آله وصحبه وسلم. اللهم صل على سيدنا محمد بعدد حسنات سيدنا محمد وآله وسلم. اللهم صل وسلم على سيدنا محمد حبيب الرحمن وسيد الأكوان والحاضر مع من صلى عليه في كل زمان ومكان وعلى آله وصحبه وسلم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد شجرة الأصل النورانية ومعدن الأسرار الربانية وخزائن العلوم الاصطفائية صاحب القبضة الأصلية والبهجة السنية والرطب العلية من درج النبيون تحت لوائه فهم منه وإليه وصل وسلم وبارك عليه وعلى آله وصحبه عدد ما خلقت ورزقت وأمت وأحييت إلى يوم تبعث من أفنيت وسلم تسليما كثيرا والحمد لله رب العالمين. اللهم إني أسألك بنور وجهه العظيم الذي ملأ أركان عرش الله العظيم وقامت به عوالم الله العظيم أن تصلي على مولانا محمد ذي القدر العظيم وعلى آل نبي الله العظيم بقدر عظمة ذات الله العظيم في كل لمحة ونفس عدد ما في علم الله العظيم صلاة دائمة بدوام الله العظيم تعظيما لحقك يا مولانا يا محمد يا ذا الخلق العظيم. وسلم عليه وعلى آله مثل ذلك واجمع بيني وبينه كما جمعت بين الروح والجسد ظاهرا وباطنا يقظة ومناما واجعله يا رب روحا لذاتي من جميع الوجوه في الدنيا قبل الآخرة يا عظيم. اللهم صل وسلم على سيدنا محمد النبي الأمي وعلى آله وصحبه وسلم. اللهم صل وسلم على سيدنا محمد الدر الأسل والياقوت الأحمر ونور الله الأظهر وسر الله الأكبر. اللهم صل وسلم على سيدنا محمد وعلى آله قدر لا إله إلا الله محمد رسول الله. إن الله وملائكته وأنبياءه ورسله وأولياءه وجميع خلقه يصلون على نور الأنوار وسر الأسرار سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد وعليهم السلام ورحمة الله وبركاته. يا نور النور صل على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد صاحب النور. اللهم صل وسلم على سيدنا محمد النبي الأمي وعلى آله بعدد علمك. اللهم صل على سيدنا محمد مفتاح باب رحمة الله ما في علم الله صلاة وسلاما دائمين بدوام ملك الله وعلى آله وصحبه ومن والاه. اللهم صل وسلم على سيدنا محمد النبي الأمي الحبيب العالي القدر العظيم الجاه بقدر عظمة ذاتك واغنني بفضلك عمن سواك وآله وصحبه وسلم. اللهم إني على ذكرك وشكرك وحسن عبادتك والطف بي فيما جرى به المقادير واغفر لي ولجميع المؤمنين وارحمني برحمتك الواسعة في الدارين الدنيا والآخرة يا كريم. اللهم صل على نور الأنوار وسر الأسرار وترياق الأغيار ومفتاح باب اليسار سيدنا محمد النبي المختار وعلى آله الأطهار وأصحابه الأخيار عدد نعم الله وأفضاله صلاة دائمة بدوام يا عديد يا غفار. اللهم صل وسلم على سيدنا محمد الذي ملأت قلبه من جلالك وعينه من جمالك وأذنه من لذيذ خطابك فأصبح فريا مسرورا مؤيدا منصورا وعلى آله وصحبه وسلم. اللهم صل وسلم على سيدنا محمد وعلى آل سيدنا محمد ما اتصلت العيون بالنظر وتزخرفت الأرض بالمطر وحج حاج واعتمر ولبى وحلق ونحر وطاف بالبيت العتيق وقبل الحجر وعلى آله وصحبه. اللهم صل وسلم وبارك على سيدنا محمد ومولانا محمد بحر أنوارك ومعدن أسرارك ولسان حجتك وعروس مملكتك وإمام حضرتك وطريق شريعتك المتلذذ بتوحيدك إنسان عين الوجود والسبب في كل موجود صلاة دائمة بدوامك باقية ببقائك لا منتهى لها دون علمك صلاة ترضيك وترضيه وترضى بها عنا يا أرحم
अरहमर राहिमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन तुशाशिउ व तुजद्दिदु बिइन्फ़िआलिल मुनफ़इलातिल कौनिय्यति व ततकर्ररु व ततरद्ददु बिहरकातिल वुजूदिय्यति मदरूबन बअदुहा फ़ी बअदिन हत्ता तग़ीबल अअदादु व युफ़ादु अलैना मिन महामतिल गफ़लाति इला रौदातिल उन्स वल हिबाति व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुशाशिउ फ़िल वुजूद मदरूबन बअदुहा फ़ी बअदिन हत्ता तग़ीबल अअदादु व युफ़ादु अलैना मिन ज़ालिकल फ़ैद वल इमदाद फ़ैदन अमीमन यकफ़ीना मऊनतल हयातीन व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन सलातन मुशअशअतन फ़िल वुजूद कशअशअश शम्स फ़ित तुलूइ वस्सुऊद बिअनवारिद ज़याए अल ममदूद मदरूबन बअदुहा फ़ी बअदिन हत्ता तग़ीबल अअदादु व युफ़ादु अलैना मिन ज़ालिकल फ़ैद वल इमदाद फ़ैदन अमीमन तुअम्मुना अनवारुहु फ़ी जमीइ जिहातिना अस्सित्तति व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम तस्लीमन कसीरा सल्लल्लाहु अला सय्यिदिना मुहम्मद। अल्लाहुम्मा इन्नी असअलुका बिइस्मिकल अज़म अल मक्तूब मिन नूरि वजहिकल अला अल मुअब्बद अद-दाइम अल बाक़ी अल मुख़ल्लद फ़ी क़ल्बि नबिय्यिका व रसूलिका मुहम्मदिन सल्लल्लाहु तआला अलैहि व आलिहि व सल्लम व असअलुका बिइस्मिकल अज़म अल-वाहिद बिवहदतिल अहद अल-मुतआली अन वहदतिल कम वल अदद अल-मुक़द्दस अन कुल्लि औहदिन व बिहक़्क़ि बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम क़ुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफ़ुवन अहद अन तुसल्ली अला सय्यिदिना मुहम्मदिन सिर्र हयातिल वजूद वस्सबबिल अअज़म लिकुल्लि मौजूदिन सलातन तुसब्बितु फ़ी क़ल्बि अल ईमान व तुहफ़िज़ुनी अल कुरान व तुफ़हिमुनी मिन्हुल आयात व तफ़्तह ली बिहा नूरल जन्नात व नूरन नईम व नूरन नज़र इला वजहिकल करीम व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम। रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी बिहक़्क़ि सय्यिदिना मुहम्मदिन सल्लल्लाहु तआला अलैहि व आलिहि व सल्लम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिकल मुस्तफ़ा व रसूलिकल मुक़्तफ़ा सलातन व सलामन तजमअना बिहिमा मअल मुस्तफ़ा जहरन व ख़फ़ा मअस-सिद्क़ि वल हुब्बि वस्सफ़ा अल औलिया वल खुलफ़ा वसलामुन अला इबादिहिल्लज़ीना इस्तफ़ा वसलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन साहिबिल क़ल्बिल मुनव्वर वल जाहिल अकबर वल कौसर सलातन बिहा कुल्लु उसरिन यतयस्सर व कुल्लु क़लीलिन यकसुर व कुल्लु मकसूरिन युहबर व कुल्लु ज़ंबिन युग़फ़र व कुल्लु ऐबिन युस्तर सलातन फ़ी सलात अददिल मलाय्यीन फ़ी कुल्लि वक़्तिन व हीनिन यतकर्ररु व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल मुख़्तार व दलीलिल मुख़्तार वल हादी इला रिज़ाइल गफ़्फ़ार सलातन तख़लु बिहा अलैना खलाअल क़बूल वल इक़बाल वल अनवार वल वसूल वल इत्तिसाल वल असरार व तक्तुबुना बिहा फ़ी दीवानिल अख़यार व तुतीलु बिहल अअमार व तहजुमुना बिहा मअन नबिय्यिल मुख़्तार वल औलियाइल अबरार वल अस्फ़ियाइल अत्हार बिरहमतिका या अज़ीज़ या गफ़्फ़ार व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम फ़ी आनाइल लैल व अतराफ़न नहार वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। या नूरन नूर या मुदब्बिरुल उमूर बल्लिग़ अन्नी रूह मुहम्मदिन सल्लल्लाहु तआला अलैहि व सल्लम तहिय्यतुन व सलामा अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह क़ल्लत हीलती अदरिकनी। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन तूरत तजल्ली व नूरल जुज़ वल कुल्ली सलातन दाइमतन तमुन्नु बिहा अलैना बिल फ़द्ल व तुनव्विरु बिहा अक़ली व तक्तुबुना फ़ी दीवान रिजालिल्लाह व तजमअना बिसय्यिदिना रसूलिल्लाह हिस्सन व मअनम व दाइमन मअना वक्तुब लना अल फ़ौज़ बिज़्ज़ियादति वल हुस्ना वअतिक कलामन तमन्ना व लिल खैर फवफ़िक़ना व अला ताअतिक फ़अइन्ना व मिन बाबिक फ़ला ततरुदना व फ़ी जन्नतिक फ़अदख़िलना व मअ रसूलिका सय्यिदिना मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि व आलिहि व सल्लम फ़जमअना या अल्लाह या अल्लाह या अल्लाह वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन व सल्लल्लाहु अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला
सय्यदना मुहम्मद व अला आलिहि व सहबिहि अजमईन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यदना मुहम्मद व अला आलिहि अदद कमालिल्लाहि व कमा यलीकु बिकमालिहि। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वस्सलातु वस्सलामु अला सय्यदि रसूलिल्लाह व अला आलिहि व सहबिहि अजमईन। 111 नादिर सीगा है दुरूद व सलाम पर मुश्तमिल किताब सलातो सलाम बराए ज़ियारत खैरुल अनाम, जो 2 हिस्सों पर मुश्तमिल है, उसके दूसरे हिस्से की क़िराअत का शर्फ़ हासिल करते हैं। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन सलातन तुहयी बिहा रूही व तुवफ़्फ़िरु बिहा फ़ुतूही व तदफ़उ बिहा हुज्बी व तुनव्विरु बिहा क़ल्बी व तुवक्किदु बिहा हुब्बी व तुहक्किकु बिहा क़ुर्बी व तुज़क्की बिहा लुब्बी व तुफ़र्रिजु बिहा करबी व तुकशिफ़ु बिहा गम्मी व तग़फ़िरु बिहा ज़ंबी व तस्तुरु बिहा ऐबी व तुतअहिलुनी लिरुयतिही व मुशाहिदतिही व तुसइदुनी बिमकालिमतिही व मशाफ़िहतिही व सल्लिम अलैहि व अला आलिहि व अस्हाबिही व अज़वाजिही व ज़ुर्रिय्यातिही वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन मज़हर असरारिका व मंबअ अनवारिका अद्दाल्लि इला हज़रति ज़ातिका सलातन तर्ज़ाहा मन मिन्ना लहू मा दाम मूसा नजिय्यम व इब्राहीम खलीलम व मुहम्मदुन नबिय्या। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन नूरिल जमाल वल कमाल व अरनी वजहस सबीह फिल जमाल। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन कमा सल्लैता अला सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन कमा बारकता अला सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना व मौलाना इब्राहीम फ़िल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। अस्सलामु अलैका अय्युहन नबी व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि अदद इनआमिल्लाहि व अफ़ज़ालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि कमाल निहायत लिकमालिका व अदद कमालिहि। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक व कर्रिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सलातन तशरहु बिहा सदरी व तुसहिलु बिहा अमरी व तुयस्सिरु बिहा उसरी व तक़दी बिहा वतरी व तग़फ़िरु बिहा विज़री व तरफ़उ बिहा ज़िक्री व तदफ़उ बिहा दुर्री व तुजबिरु बिहा कसरी व तुग़नी बिहा फ़क़री व तुतीलु बिहा उमरी व तुनव्विरु बिहा क़ब्री व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि व अला अहलि बैतिहि अदद मा फ़ी इल्मिका सलातन दाइमतन बिदवामि मुल्किल्लाह। अल्लाहुम्मा सल्लि अला सर्रि वजूदिका व मज़हरि वुजूदिका व ख़ज़नति मौजूदिका। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन कमा सल्लैता अला सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन कमा बारकता अला सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना व मौलाना इब्राहीम फ़िल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन फ़ी कुल्लि वक़्तिन व हीनिन सलातन नसअदु बिहा फ़िद दुनिया वद्दीन व अला आलिहि व सहबिहि व सल्लिम अजमईन। ला इलाहा इल्लल्लाहुल मलिकुल हक़्क़ुल मुबीन मुहम्मदुर रसूलुल्लाह अस्सादिक़ुल वअदुल अमीन सल्लल्लाहु तआला अलैहि व आलिहि व सल्लम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अब्दिका व रसूलिका नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि कमा सल्लैता अला सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अन्नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि कमा बारकता अला सय्यिदिना व मौलाना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना व मौलाना इब्राहीम फ़िल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन सलातन
تفتح لنا بابه وتسمعنا لذيذ خطابه وعلى آله وسلم. اللهم صل وسلم على سيدنا محمد مفتاح المعارف وعلى آله وصحبه عدد حسنات كل عارف وغارف. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. لبيك اللهم ربي وسعديك. صلوات الله البر الرحيم والملائكة المقربين والنبيين والصديقين والشهداء والصالحين وما صبح لك من شيء يا رب العالمين على سيدنا ومولانا محمد بن عبد الله خاتم النبيين وسيد المرسلين وإمام المتقين ورسول رب العالمين الشاهد البشير الداعي إليك بإذنك السراج المنير وعليه السلام. اللهم صل وسلم على سيدنا محمد واجمع بيني وبينه في الدنيا قبل الآخرة في خير ولطف وعافية. صلى الله على سيدنا ومولانا محمد. اللهم اجمع جميع أذكار الذاكرين وجميع صلوات المصلين واجعل لي جميع الأذكار لذكرى وجميع الصلوات لصلاتي على سيدنا محمد شفيع المذنبين وعلى آله المطهرين الكاملين. اللهم صل وسلم على سيدنا محمد الباب المفتوح للطالبين والفيض الممنوح للواصلين صلاة تجمعنا به صلى الله عليه وآله وسلم في الدنيا والدين وعلى آله وصحبه وسلم. الصلاة والسلام عليك. الصلاة والسلام على ما في علم الله عليك يا رسول الله. ضاقت حيلتي وأنت وسيلتي فأدركني سريعا بعزة الله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد وعلى آله بعدد نعم الله على خلقه وأفضاله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد صلوات الله وملائكته وأنبيائه وجميع خلقه على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا ومولانا محمد وعليهم السلام ورحمة الله وبركاته. اللهم صل وسلم على روحه محراب الأرواح والملائكة والكون. اللهم صل على من هو إمام الأنبياء والمرسلين. اللهم صل على من هو إمام أهل الجنة عباد الله المؤمنين. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد الذي ملأت قلبه من جلالك وعينه من جمالك فأصبح فرحا مسرورا مؤيدا منصورا وعلى آله وسلم تسليما والحمد لله على ذلك. اللهم يا ذا الجلال والإكرام صل وسلم وبارك على إمام أنبيائك سيد رسلك سيدنا ومولانا محمد وآله وعلى جميع إخوانه من النبيين والمرسلين وجميع عبادك الصالحين من أهل السماوات والأرض وعلى معهم برحمتك يا أرحم الراحمين. يا الله يا ذا الجلال والإكرام. اللهم صل وسلم على روح سيدنا ومولانا محمد في الأرواح وعلى جسده في الأجساد وعلى قبره في القبور. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد النور وآله. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد شجرة الأصل النورانية ولمعة القبضة الرحمانية وأفضل الخليقة الإنسانية وأشرف الصورة الجسمانية ومعدن الأسرار الربانية وخزائن العلوم الاستفائية صاحب القبضة الأصلية والبهجة السنية والرتبة العلية من اندرجت النبيون تحت لوائه فهم منه وإليه. وصل وسلم وبارك عليه وعلى آله وصحبه عدد ما خلقت ورزقت وأمت وأحييت إلى يوم تبعث من نفنيت وسلم تسليما كثيرا والحمد لله رب العالمين. اللهم صل وسلم على نور الأنوار وسر الأسرار وترياك الأغيار ومفتاح باب اليسار سيدنا ومولانا محمد المختار وآله الأطهار وأصحابه الأخيار عدد نعم الله وأفضاله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد حبيب الرحمن وسيد الأكوان والحاضر مع من صلى عليه في كل زمان ومكان وعلى آله وسلم. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد بعدد حسنات سيدنا ومولانا محمد وعلى آله وسلم. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد النور الذاتي والسر الساري في سائر الأسماء والصفات.
अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला ज़ातिल मुहम्मदिय्यतिल लतीफ़तिल अहदिय्या शम्स समाइल असरार व मज़हरिल अनवार व मरकज़ मदारिल जलाल व क़ुत्ब फ़लकिल जमाल अल्लाहुम्मा बिसर्रिही लदैक व बिसैरिही इलैक आमिन खौफ़ी व अक़िल असरती वज़हब हुज़्नी व हिर्सी व कुल्ली व खुज़नी इलैक मिन्नी वर्ज़ुक़नी अल फ़नाअ अन्नी वला तजअलनी मफ़्तूनन बिनफ़्सी महजूबन बिहिस्सी वक्शिफ़ ली अन कुल्ल सिर्रिन मक्तूमिन या हय्यु या क़य्यूम अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अस्साबिक़िल ख़ल्क़ि नूरुहु व रहमतल लिल आलमीन ज़ुहूरुहु अदद मन मज़ा मिन ख़ल्क़िक व मन बक़िया व मन सअद मिनहुम व मन शक़िया सलातन तस्तग़रिक़ुल अद्द व तुहीतु बिल हद्द सलातन ला गायत लहा व ला मुंतहा व ला इंक़िज़ा सलातन दाइमतन बिदवामिक व अला आलिहि व सल्लिम तस्लीमन मिस्ल ज़ालिक अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन फ़ी कुल्लि लम्हतिन व नफ़्सिन बिअदद कुल्लि मालूमिन लक अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन फ़ी कुल्लि वक़्तिन व हीनिन सलातन नस्अदु बिहा फ़िद दुनिया वद्दीन व अला आलिहि व सहबिहि अजमईन अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नूरुल जमाल वल कमाल वरिनी वजहु सबीह फ़िल हाल अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन खैरिल इबाद व बिजाहिही सल्लल्लाहु अलैहि व सल्लम बल्लिगनल मुराद अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन अल बाबिल मफ़्तूह लित तालिबीन वल फ़ज़लिल ममनूह लिल वासिलीन वजमाना बिही फ़िद्दुनिया वद्दीन व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अल्लाहुम्मा या करीम सल्लि व सल्लिम अला अब्दिका व नबिय्यिकल करीम व सल्लि या रऊफ़ या रहीम अला अब्दिका व रसूलिकर रऊफ़िर रहीम बिक़द्रि इज़्ज़तिका व हक़्क़ क़द्रिही व मिक़दारिहिल अज़ीम फ़इन तवल्लौ फ़क़ुल हस्बियल्लाह ला इलाहा इल्ला हु अलैहि तवक्कलतु व हुवा रब्बुल अर्शिल अज़ीम अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि सलातन तअदिलु जमीअ सलवाति अहलि मुहब्बतिका व सल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि सलामुन यअदिलु सलामुहुम इलाही बिजाहि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि व सल्लम इंदक व मकानतिही लदैका व महब्बतिक लहू व महब्बतिही लक व सिर्रिल्लज़ी बैनक व बैनहू असअलुका अन तुसल्लिया व तुसल्लिमा अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अन तर्ज़ुक़ना हुब्बहू व हुब्ब मन युहिब्बुहू व अन तर्ज़ुक़ना इत्तिबाअही वल इक़्तिदाअ बिआदाइही व सुन्नतिही व अन तक्सुब अलैना मा सकबतहू अलैहि मिन नूरिन व दियाइन व खश्यतिन व मिन हुब्बिन हत्ता तुस्बिह रब्बानिय्यीन ला नुस्लिहु इल्ला हज़रतिक अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व अला जमील अंबिया वल मुरसलीन व अला जिब्रील व मीकाल व इसराफील व मलकिल मौत व हमलतिल अर्श व अलल मलाइकति अजमईन व अलल औलिया व सालिहीन व अला जमी इबादिकल मुमिनीन फ़ी कुल्लि लम्हतिन व नफ़्सिन अदद मा वसिअ इल्मुका आमीन अल्लाहुम्मा इन्नी असअलुका बिनूरि वजहिल्लाहिल अज़ीम अल्लज़ी मला अरकान अर्शिल्लाहिल अज़ीम व क़ामत बिही अवालिमुल्लाहिल अज़ीम अन तुसल्लिया व तुसल्लिम अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन ज़िल क़द्रिल अज़ीम व अला आलि नबिय्यिल्लाहिल अज़ीम बिक़द्रि अज़मति ज़ातिल्लाहिल अज़ीम फ़ी कुल्लि लम्हतिन व नफ़्सिन अदद मा फ़ी इल्मिल्लाहिल अज़ीम सलातन दाइमतन बिदवामिल्लाहिल अज़ीम ताज़ीमन लिहक़्क़िका या मौलाना या मुहम्मद या ज़ल ख़ल्क़िल अज़ीम व सल्लिम अलैहि व अला आलिहि मिस्ल ज़ालिक वजमा बैनी व बैनहू कमा जमअत बैन अर्रूहि वन नफ़्स ज़ाहिरन व बातिनन यक़ज़तन व मनामन वजअलहु या रब्बिल रूहन लिज़ाती मिन जमील वजूह फ़िद दुनिया क़ब्ल अल आखिरति या अज़ीम अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अलैहि व अला आलिहि व सहबिहि अदद मा खलक़त व रज़क़त व अमत्त व अहयैत इला यौमि तबअसु मन अफ़नैत अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अफ़ज़ल सलवातिक अत्ताम्मातिल मुबारकात व अकमल तस्लीमात
الزاكيات الزاهيات، وأعظم بركاتك العاطرات العابقات، وأشرف رحماتك المتواليات الساطعات على سيدنا ومولانا محمد. وتقبل مني أفضل الصلوات وأشرفها وأكثرها وأكبرها وأتمها وأعمها وأهنأها وأضوأها وأجمعها وأجملها وأكملها، وبارك على حضرته أوفر البركات وأسعدها وأدومها وأعظمها وأثماها وأذهاها وأجلاها وأبهاها وأوفاها وأزكاها وأصفاها وأرقاها وأبقاها، صلاة زاهية طاهرة ظاهرة باهرة عامرة عالية نامية باهية سامية شافعة شارحة رابحة نافعة صافية ناجحة فائقة نقية سنية علية رائعة زكية مشمولة بروح الحب الكامل والإخلاص الشامل والرضا التم والقبول الأعم والثواب العميم والنعيم المقيم. اللهم صل على مشكاة جسمه ومصباح قلبه وزجاجة عقله وكوكب سره الموقد من شجرة أصلها النور المفيد وعليه من نور ربه نور على نور، بل صل على الضمير البارد المشهور في النور الثاني الآخر المضروب به المثال في عالم المثال. اللهم صل على سيدنا ومولانا محمد خاتم الأنبياء وسيد الأسفياء ومعدن الأسرار ومنبع الأنوار وجمال الكونين وشرف الدارين وسيد الثقلين سيدنا ومولانا محمد المخصوص بقاب قوسين. اللهم صل على سيدنا ومولانا محمد الذي صلى عليه ربنا في محكم كتابه وأمر أن يصلى عليه ويسلم. اللهم صل عليه وعلى جملة رسلك وأنبيائك وضمر ملائكتك وأصفيائك صلاة تعم بركاتها المطيعين من أهل أرضك وسمائك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد الذي ملأت قلبه من جلالك وعينه من جمالك فأصبح فريا مسرورا مؤيدا منصورا، وعلى آله وصحبه وسلم تسليما والحمد لله على ذلك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آله صلاة تزن الأرضين والسماوات وعدد ما في علمك عدد جواهر أفراد كرة العالم وضعف ذلك أنك حميد مجيد. اللهم صل وسلم وبارك على سيدنا ومولانا محمد النبي الكامل وعلى آله صلاة لا نهاية لها كما لا نهاية لكمالك وعدد كماله. اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آله صلاة أهل السماوات والأرضين عليه، واجر يا مولانا لطفك الخفي في أمري ورني سر جميل صنعك فيما أومله منك يا رب العالمين. اللهم صل على سيدنا ومولانا محمد الحبيب الشفيق الرؤوف الرحيم وعلى آله وصحبه، وصلى الله على النبي الأمي وعلى آله وصحبه أجمعين.